ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ के पांचवा विधानसभा के मानसून सत्र काली ले शुरू होवत हे, जेन ह 21 जुलाई तक चलही। छत्तीसगढ़ के लोक पर्व हरेली आज प्रदेश भर म पारंपरिक उल्लास के संग मनाए जात हे। मुख्यमंत्री निवास कार्यालय म घलो हरेली तिहार के आयोजन करे गिस अउ बिलासपुर के अरपा नदी म नहाए बर गे तीन झन नोनी मन के बुड़े ले मौत। उहें, राजनांदगांव जिला म होए एक सड़क दुर्घटना म चार झन युवक मन के मौत। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ के पांचवा विधानसभा के मानसून सत्र काली ले शुरू होवत हे, जेन ह 21 जुलाई तक चलही। सत्र के हंगामेदार होए के संभावना हे। सत्र के दौरान राज्य सरकार ह 3000 करोड़ रुपया के अनुपूरक बजट पेश करही। संगे संग सरकार डहार ले बछर 2022-23 बर महालेखाकार के रिपोर्ट पेश करे जाही। उहें, विपक्ष डहार ले अविश्वास प्रस्ताव लाए के सूचना दे गे हे। सत्र के पहलइया दिन भाजपा के विधायक विद्यारतन भसीन ल श्रद्धांजलि दे जाही। गौरतलब हे कि राज्य म ए बछर के आखिरी म विधानसभा चुनाव होही, ये लिहाज ले सत्र ल महत्वपूर्ण माने जात हे। छत्तीसगढ़ के लोक पर्व हरेली आज प्रदेश भर म पारंपरिक उल्लास के संग मनाए जात हे। सावन माह के अमावस्या के मनाए जाने वाला तिहार हरेली म किसान मन अपन कुल देवता अउ खेती म उपयोग होवइया औजार मन के पूजा करिन। संगे संग लइका अउ जवान मन गेड़ी चढ़े के आनंद लीन। रायपुर स्थित मुख्यमंत्री निवास कार्यालय म घलो हरेली तिहार के आयोजन करे गिस। ये मौका म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन कि हरेली केवल गेड़ी चढ़े के तिहार नोहय, एहा जीवन के उल्लास के तिहार आय। ओमन प्रदेशवासी मन ल शुभकामना देवत अच्छा फसल अउ किसान मन के समृद्धि के कामना करिन। समारोह म पशुधन विकास विभाग डहार ले अलग-अलग डेयरी उत्पाद अउ पशु आहार उपर आधारित प्रदर्शनी लगाए गे हे। संगे संग कृषि उपकरण मन के स्टॉल घलो लगाए गे हे। ये अवसर म लोक कलाकार मन डहार ले राउत नाचा अउ गेड़ी नाचा के प्रस्तुति दे गिस। प्रदेश म आज ले छत्तीसगढ़िया ओलंपिक शुरू होगे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह रायपुर जिला के अभनपुर स्थित नवागांव म गेड़ी दौड़ ल हरी झंडी दिखा के छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल मन के शुभारंभ करिन। ये दौरान मुख्यमंत्री ह खिलाड़ी मन ल खेल सामग्री के वितरण घलो करिन। पहलइया दिन ग्रामीण अउ नगरीय क्षेत्र म राजीव युवा मितान क्लब स्तर म नॉकआउट पद्धति ले प्रतियोगिता शुरू होइस। एमा लइका अउ सियान सब्बो झन हिस्सा लेवत हें। पहलइया चरण के प्रतियोगिता 22 जुलाई तक चलही। ये बखत ओलंपिक म एकल श्रेणी म रस्सी कूद अउ कुश्ती ल घलो जोड़े गे हे। छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल म दलीय श्रेणी म गिल्ली डंडा, पिट्ठूल, संखली, लंगड़ी दौड़, कबड्डी, खो-खो, रस्साकसी अउ बाटी जइसे खेल विधा मन ल शामिल करे गे हे। उहें, एकल श्रेणी म बिल्लस, फुगड़ी, गेड़ी दौड़, भंवरा, 100 मीटर दौड़, लंबी कूद, रस्सी कूद अउ कुश्ती ल शामिल करे गे हे। ये प्रतियोगिता ल छह चरण म आयोजित करे जाही। विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा परब के शुरुआत आज ले होगे हे। ये मौका म मां दंतेश्वरी के आगू पाट जात्रा के रसम अदा करे गिस। बस्तर दशहरा बर रथ निर्माण के पहिली लकड़ी ल स्थानीय बोली म तुरलू घोटला अउ टिकापाटा कहे जाथे। ये लकड़ी ल बेरौली के जंगल ले जगदलपुर के दंतेश्वरी मंदिर लाए गिस। ये दौरान गांव के पुजारी ह रथ निर्माण म प्रयोग होवइया पहिली लकड़ी के परंपरा अनुसार पूजा अर्चना करिन। ये पूजा म रथ निर्माण करइया कारीगर अउ ग्रामीण मन संग मांझी चालकी घलो शामिल होइन। गौरतलब हे कि ये बच्छर दशहरा के परब 75 दिन के नइ, बल्कि 107 दिन के होही। राजनांदगांव जिला के छुईखदान म भारत तिब्बत सीमा पुलिस बल, आईटीबीपी डहार ले वृहद वृक्षारोपण अभियान चलाए जात हे। ये कड़ी म आईटीबीपी के जवान मन ह स्कूल, ग्राम पंचायत, सरकारी अउ गैर सरकारी संस्थान म 5000 ले जादा पौधा के रोपण करिन। आईटीबीपी डहार ले 30,000 ले जादा पौधा रोपे के लक्ष्य राखे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाते समाचार कोति। बिलासपुर के अरपा नदी म नहाए बर गे तीन झन नोनी मन के आज बिहनिया बुड़े ले मौत होगे। घटना ले नाराज स्थानीय लोगन मन नदी म उत्खनन के आरोप लगावत हुए कोनी सेंदरी मार्ग म चक्का जाम कर विरोध प्रदर्शन करिन। बिलासपुर के अतिरिक्त पुलिस अधीक्षक राजेंद्र जायसवाल ह बतइन कि आज बिहनिया पांच झन नोनी मन नहाए बर अरपा नदी गे रिहिन। नहाए के दौरान पानी के बहाव अचानक तेज होगे, जेखर ले सब्बो नोनी मन डूबे लगिन। कोनो तरह ले दू झन मन तउर के नदी ले बाहिर होगे, बाकी तीन झन नोनी मन नदी म बुड़ गे। सूचना मिलते ही पुलिस अउ एसडीआरएफ के टीम मौका म पहुंचिन अउ लापता लइका मन के खोजबीन शुरू करिन। कुछ ही देर म गोताखोर मन के मदद ले तीनों झन लइका मन के शव बरामद कर ले गिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अरपा नदी म तीन झन नोनी मन के बुड़े ले होए मौत ऊपर दुख व्यक्त करिन। ओमन जिला प्रशासन ल पीड़ित परिवार ल हर संभव सहायता करे के निर्देश दीन। राजनांदगांव जिला के छुरिया इलाका म आज होए एक सड़क दुर्घटना म चार झन युवक मन के मौत होगे। मिले जानकारी के अनुसार, जिला के छुरिया डोंगरगांव मार्ग म स्थित बोईरडीह पुल म दू ठन मोटरसाइकिल के बीच टक्कर होगे। ये हादसा म चार झन युवक मन के मौका म ही मौत होगे। उहें, एक झन युवक घायल होगे। पुलिस मामला के जांच करत हे। पुलिस के कहना हे कि तेज रफ्तार के कारण ये हादसा होए हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह दुर्घटना म चार झन युवक मन के मौत ऊपर गहरा दुख व्यक्त करे हें। ओमन घायल युवक के शीघ्र स्वस्थ होए के कामना करत हुए प्रशासन ल उचित इलाज के निर्देश दे हें। कबीरधाम जिला के कलेक्टर जन्मेजय महोबे ह आज जिला कार्यालय परिसर म ईवीएम प्रदर्शन केंद्र के उद्घाटन करिन। ये केंद्र म जिला के नागरिक ईवीएम अउ वीवीपैट के संबंध म जानकारी लेके संगे संग एमा हैंड्स ऑन घलो कर सकहीं। उहें, कलेक्टर ह ईवीएम प्रदर्शन वैन ल घलो हरी झंडी देखा के रवाना करिन। ये वैन के जरिया जिला के दूनों विधानसभा क्षेत्र पंडरिया अउ कवर्धा के मतदान केंद्र म जन जागरूकता अभियान चलाए जाही। ये अभियान 3 महीना तक चलही। रेलवे प्रशासन डहार ले यात्री मन के सुविधा के लगातार विस्तार करे जात हे। एखर तहत ओडिशा के बेलपहाड़ स्टेशन म चार ठन एक्सप्रेस गाड़ी मन के ठहराव के लोकार्पण करे गीस। एमा टाटा बिलासपुर, टाटा इतवारी, हावड़ा मुंबई मेल अउ दुर्ग राजेंद्र नगर साउथ बिहार एक्सप्रेस शामिल हें। वंदे भारत एक्सप्रेस म पत्थरबाजी करइया तीन झन नाबालिग मन ल रेलवे पुलिस ह गिरफ्तार करे हे। तीनों नाबालिग ल रेलवे सुरक्षा बल पोस्ट राजनांदगांव म धारा 153 रेल अधिनियम के तहत कार्रवाई करत हुए किशोर न्याय बोर्ड के समक्ष परिजन मन के समक्ष उपस्थित करे गिस, जिहां अग्रिम कार्रवाई करे जात हे। रेलवे सुरक्षा बल राजनांदगांव के निरीक्षक ह बतइन कि पत्थरबाजी के घटना के रोकथाम बर रेलवे लाइन के तीरे-तीर बस्ती म जन जागरूकता अभियान चलाए जात हे। अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म मानसून पूरा सक्रिय होगे हे। मौसम विभाग ह आगामी 24 घंटा के दौरान एक दू जगह म भारी बरसा होए के चेतावनी दे हे। मौसम विभाग के अनुसार एक ठन द्रोणिका दक्षिण पूर्व डहार मध्य बंगाल के खाड़ी ऊपर बने हुए हे। संगे संग ऊपरी हवा म एक चक्रीय चक्रवाती घेरा दक्षिण झारखंड अउ ओखर आसपास विस्तारित हे। एकर प्रभाव ले प्रदेश म अच्छा बरसा होवत हे। आज राजधानी रायपुर सहित कई ठन जिला म बरसा होए के खबर हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ के पांचवा विधानसभा के मानसून सत्र काली ले शुरू होवत हे, जेन ह 21 जुलाई तक चलही। छत्तीसगढ़ के लोक पर्व हरेली आज प्रदेश भर म पारंपरिक उल्लास के संग मनाए जात हे। मुख्यमंत्री निवास कार्यालय म घलो हरेली तिहार के आयोजन करे गीस अउ बिलासपुर के अरपा नदी म नहाए बर गे तीन झन नोनी मन के बुड़े ले मौत। उहें, राजनांदगांव जिला म होए एक सड़क दुर्घटना म चार झन युवक मन के मौत। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।